आसमान पानी हवा आग से ही शरीर बनल बा, तो एक के ओधम काहे कहल गए? धरतियों बड़का बा, आसमानो बड़का बा, पानियो बड़का बा, हवो बड़का बा, आगियो बड़का बा। आई पांचे गो तत्व से ही शरीर बनल, तो एक के ओधम काहे कहल गए? जगन्नाथ बाबा के चेला देवलाल बाबा देवसिया आला के एगो भजन सुने, वही में बुझा जाए जे शरीर के ओधम काहे कहल जाला। पेटवा हो हमके ओधम बनौले बा, पेटवा हो पेटवा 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 हो हमके ओधम बनौले बा। देवलाल बाबा ब्राह्मण कुल के बालक रहे। कौन ऐसा ब्राह्मण जो ब्राह्मण को दंड देते? कौन ऐसा ब्राह्मण जो जन्म से भिखारी है? कौन ऐसा ब्राह्मण जो युद्ध के जनवैया हो? कौन ऐसा ब्राह्मण जो वेद को उजारी है? ब्राह्मण थे अगस्त, गंगा को चिरुआ में ले पेट में डारे। ब्राह्मण थे परशुराम, 21 बार छत्री संधारे। ब्राह्मण थे सुखदेव, विष्णु के छाती में लात प्रहारे। ब्राह्मण से मत बैर करो, ब्राह्मण से भगवान बिहारी। पेटवा हो हमके ओधम बनौले बा। जय गुरुदेव, जय सरकार। एक पेटवा के दूगो भाई बड़े, एक पेटवा दूजे जिभिया भाई। तीसरे में कामदेव पहले बा चढ़ाई। लोभ मोह के रोसरी बोर के, तृष्णा के जाल में फंसवले बा। पेटवा हो हमके ओधम बनौले बा, पेटवा हो हमके ओधम बनौले बा। धन धन सतगुरु जी के महिमा, 3 गुण से अलगा वस्तु लखवले बा। पेटवा हो हमके ओधम बनौले बा। ई बात जब लालू बाबा के चेला किशोरी बाबा सुनने, तो के तनी ऐसा कलम चला देने आपको। बिगड़ गईल साधु बाबा सगरे पासा। जौन साधु कोस के भोजन करी न तो बुझी जाऊ साधु वहां के ना है। बिगड़ गईल साधु बाबा सगरे पासा। दिल में दया नहीं खे पोसु नियर खाता। आरे रौरा बुझात नहीं खे ज्ञान पाना पाता। बिगड़ गईल साधु बाबा सगरे पासा। 5-25 के काट ना बुझाता। कबड़ कबड़ का साधु लोग जेल में ठुसाता। बिगड़ गईल साधु बाबा सगरे पासा। किशोरदास केहू के ना तन को सोहाता। किशोरदास केहू के ना तन को सोहाता। पाप के बात हरदम दिल में भराता। बिगड़ गईल साधु बाबा सगरे पासा। जंगल न होता तो सिंह कहाँ रहते?
असाधु न होता तो चोर कहाँ छुपते। साधु के रूप बना के नोचो में लोग साधु बन जाला, तुरंत में खा देला। तो साधु के भेष में चोर न पकड़ाता, साधु के कैसे रुआ पकड़ ले। देवलाल एक पति पुकारे, देवलाल यह पति पुकारे, जगन्नाथ के चरण में सिर नवावले था। बेटवा हो हमके ओढ़म बनोले बा, बेटवा हो हमके ओढ़म बनोले बा।